बनू शहर में गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल बनू में बरसात जो गंदो पानी निकाल नथी सघियो। गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल बनू में बीठल बरसाती पानी 25 ॾींहं गुज़रण बावजूद निकाल नाहे करायो वियो। स्कूल जे कमरनि ऐं अंगण में बरसात जो गंदो पानी तलाव जी सूरत में बीठल आहे। इंतजामिया तरफां स्कूल में बीठल पानी के निकाल करण लाइ के भी उपाव नाहिन वरता विया। गंदे पानी सबब स्कूल में बदबू पखड़ियल आहे, जंहिं सबब स्कूल में तालीम हासिल कंदड़ मासूम न्याणियूं ॿार ऐं उस्तादनि समेत बरसात जे गंदे पानी मां गुज़री स्कूल अचण ते मजबूर आहिनि। स्कूल में बरसाती गंदो पानी हुजण सबब केतिरा ई ॿार मलेरिया, गैस्ट्रो, ख़ारिश ऐं ॿियनि बीमारियुनि में मुब्तला थी विया आहिनि। हुननि डीसी सिजावल ऐं चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कयो आहे त गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल बनू मां बरसात जो गंदो पानी जल्द निकाल कराए ॾिनो वञे, जीअं तालीम हासिल करण लाइ ईंदड़ मासूम न्याणियूं मुख़्तलिफ़ बीमारियुनि खां बची सघनि ऐं खेनि तालीमी सहूलतूं फ़राहम करे रिलीफ ॾिनो वञे।